ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म लोकसभा चुनई के तीसरा चरण म रईपुर समेत सात संसदीय क्षेत्र म काली संझा थिरा जही चुनई प्रचार। रईपुर पुलिस ह आईपीएल सट्टा मामला म पुणे ले गिरफ्तार करिन 26 झन आरोपी। अउ छत्तीसगढ़ चेंबर ऑफ कॉमर्स ह पहले मतदान फिर दुकान अभियान के तहत मतदान के दिन 1 बजे तक बाजार बंद रखे के लीस निर्णय। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म लोकसभा चुनई के तीसरा चरण म रईपुर समेत प्रदेश के सात संसदीय क्षेत्र म काली संझा चुनई प्रचार थिरा जही। एखर बाद प्रत्याशी मन घर-घर जाके जनसंपर्क करही। ए संसदीय क्षेत्र मन म 7 मई के वोटिंग होही। तीसरइया चरण म राज्य के सात लोकसभा सीट रईपुर, दुरूग, बिलासपुर, कोरबा, जांजगीर चांपा, सरगुजा अउ रायगढ़ म 168 उम्मीदवार मन चुनाव मैदान म हवय। एमा 142 पुरुष अउ 26 महिला उम्मीदवार हवय। सरगुजा लोकसभा सीट ले 10, रायगढ़ ले 13, जांजगीर चांपा ले 18, कोरबा ले 27, बिलासपुर ले 37, दुरूग ले 25 अउ रईपुर लोकसभा सीट ले 38 उम्मीदवार चुनाव लड़त हे। छत्तीसगढ़ चेंबर ऑफ कॉमर्स ह अवइया 7 मई के मतदान के दिन म 1 बजे तक बाजार बंद रखे के निर्णय ले हे। चेंबर कोति ले जारी विज्ञप्ति अनुसार, पहले मतदान फिर दुकान अभियान के तहत व्यापारी मन ले ए विनती करे गे हे कि ओमन खुद मतदान करे अउ अपन संस्थान के कर्मचारी अउ परिवारजन ल घलो मतदान करे बर प्रेरित करय। मतदान प्रतिशत ल बढ़ाए अउ लोगन मन ल वोट डाले बर प्रेरित करे के उद्देश्य ले राज्य के आने-आने जिला म बने सारा काम करे जावत हे। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म प्रशासन ह कैंडल रैली निकाल के लोगन मन ल मतदान करे बर जागरूक करिस। जिला निर्वाचन अधिकारी लीना कमलेश मंडावी के अगुवई म ए रैली म स्व सहायता समूह के दीदी मन अउ जिला प्रशासन के अधिकारी कर्मचारी समेत आम नागरिक मन भाग लीन। उहें, इही जिला म चेंबर ऑफ कॉमर्स कोति ले आने-आने दुकान मन म वोटिंग करके उंगली म लगे अमिट स्याही ल दिखाए म सामान के कीमत म 10 प्रतिशत के छूट दे के निर्णय ले गे हे। प्रदेश म 85 बछर ले जादा उमर के सियान अउ दिव्यांग मतदाता मन बर होम वोटिंग के सुविधा शुरू करे गे हे। एखर तहत कोरिया के जिला निर्वाचन अधिकारी विनय कुमार लंगेह ह होम वोटिंग बर मतदान दल ल हरियर झंडी दिखा के रवाना करिन। बैकुंठपुर अउ सोनहत म मतदान दल कोति ले घर-घर जाके सियान अउ दिव्यांग मतदाता मन ले वोटिंग कराए जावत हे। बैकुंठपुर म 85 बछर ले जादा उमर के 60 अउ 67 दिव्यांग मतदाता हवय। एती सारंगढ़ बिलाईगढ़ जिला म घलो होम वोटिंग सुविधा के तहत 1 अउ 3 मई के मतदान दल कोति ले सियान अउ दिव्यांग मतदाता मन के घर पहुंच के वोटिंग कराए गिस। ए सुविधा ले तरेकेला गांव के 110 बछर के डालमो महार ह घलो मतदान करिन। इही बीच, रईपुर जिला प्रशासन कोति ले 80 बछर ले जादा उमर के सियान अउ दिव्यांग मतदाता मन बर 7 मई मतदान के दिन घर ले मतदान केंद्र तक आए जाए बर गाड़ी के सुविधा उपलब्ध कराए जाही। एखर बर जिला प्रशासन कोति ले ए दू ठन मोबाइल नंबर जारी करे गे हे, 7247753212 अउ 9329931464। एमा फोन अउ व्हाट्सएप करके गाड़ी सुविधा के लाभ ले जा सकथे। सुनइया मन ल बता दन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ए दुनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित होही, जेला बस्तर संभाग म सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे ले प्रसारित करे जाही। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहर ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ के सब्बो आकाशवाणी केंद्र एके संग रिले करही। ए बखत के अंक म रायपुर जिला के कामकाज के बारे म जानकारी दे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, त छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। प्रदेश म लोकसभा चुनई बर 7 मई के होवइया मतदान के पहिली ही मतदाता मन ल अपन बूथ के आने-आने सुविधा ल देखे के मौका मिलही। रायपुर कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी डॉक्टर गौरव सिंह के पहल ऊपर आओ जाने अपना बूथ अभियान के शुरुआत काली 5 मई के होही। एखर तहत मतदाता मन ह बिहनिया 8 बजे ले 11 बजे तक अपन बूथ के निरीक्षण करके उहां दे जाने वाले सुविधा के अवलोकन कर सकही। ए बारे म कलेक्टर ह सब्बो जोन कमिश्नर के बइठका लेके मतदान केंद्र म जरूरी सुविधा पक्का करे के निर्देश दे हे। ओमन किहिन कि मतदान केंद्र म मतदाता मन ल कोनो प्रकार के असुविधा नइ होना चाही। डॉक्टर सिंह ह बताइन कि तेज घाम ल देखत हुए पोलिंग बूथ म मतदाता मन बर नींबू पानी, शरबत अउ ठंडा पानी उपलब्ध रही। संगे संग बइठे बर बेंच अउ कुर्सी के व्यवस्था घलो करे जाही। एखर अलावा मतदान दल ल मेडिकल किट दे जावत हे, जेमा दवाई अउ ओआरएस रही। इही बीच, रईपुर के समाजसेवी अउ निजी प्रतिष्ठान मन मतदान केंद्र म जरूरी सुविधा दे बर आगू आवत हे। कई संगठन के पदाधिकारी मन ह जिला निर्वाचन अधिकारी ले भेंट करिन। ओमन मतदान केंद्र म कूलर, पंखा, मतदान दल बर नाश्ता अउ खाना के व्यवस्था करे के बात किहिन हे। एखर अलावा बने सारा दुकान मन म 7 मई के उंगली म स्याही के निशान देखाय म सामान के कीमत म 10 प्रतिशत तक छूट दे के घोषणा होय हे। रईपुर पुलिस ह आईपीएल सट्टा मामला म पुणे ले 26 झन आरोपी ल गिरफ्तार करे हे। पकड़ाय आरोपी मन छत्तीसगढ़, मध्य प्रदेश अउ उत्तर प्रदेश के रहइया बताए जावत हे। ए सब्बो आरोपी मन महाराष्ट्र ले आईपीएल क्रिकेट मैच म सट्टा खेलावत रिहिन। एमन के तीर ले पुलिस ह 11 ठन लैपटॉप, 98 मोबाइल अउ बने सारा पासबुक, एटीएम कार्ड समेत करीब 25 लाख रुपया के सामान बरामद करे हे। रईपुर पुलिस ल एमन तक पहुंचे बर अपन भेष बदल के सब्जी, दूध बेचइया अउ धोबी घलो बने बर लगिस। पुलिस ह एमन के ठिकाना म सरलग निगरानी रखे हे। रईपुर के विशेष अदालत ह शराब घोटाला मामला म गिरफ्तार अनवर ढेबर के जमानत याचिका ल खारिज कर दे हे। एखर अलावा अदालत ह ए मामला म गिरफ्तार पूर्व आईएएस अधिकारी अनिल टुटेजा के ईडी रिमांड अवधि ल 2 दिन याने 6 मई तक बढ़ा दे हे। बेमेतरा जिला म पाछू 28 अप्रैल के होए सड़क दुर्घटना म मारे गए मनखे मन के परिवार ल केंद्र सरकार ह 2-2 लाख रुपया मुआवजा दे के घोषणा करे हे। उहें, घायल मन ल 50-50 हजार रुपया के मुआवजा दे जाही। ए पइसा प्रधानमंत्री राष्ट्रीय सहायता कोष ले दे जाही। सुनइया मन ल बता देन कि बेमेतरा के कठिया गांव म होए सड़क दुर्घटना म नौ झन मनखे के मउत होगे रिहिस अउ 22 झन घायल होगे रिहिस। इही बीच, बिलासपुर जिला के रतनपुर थाना क्षेत्र म पाछू रतिहा तेजी ले चलत बस ह सड़क के तीर खड़े ट्रेलर ल टक्कर मार दिस, जेखर ले बस म बइठे 15 यात्री मन घायल हो गए। एमन ल इलाज बर रतनपुर के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे रिहिस। घायल मन म सात झन के स्थिति गंभीर बताए जाथे, जेमन ल बिलासपुर रेफर कर दे गे हे। बस ह अंबिकापुर ले रईपुर जावत रिहिस। दक्षिण पूर्व रेलवे के चक्रधरपुर मंडल के राउरकेला झारसुगुड़ा स्टेशन के बीच गर्डर लॉन्चिंग के काम करे जाही। एखर सेती आज टाटानगर नेताजी सुभाष चंद्र बोस इतवारी एक्सप्रेस ट्रेन ह रद्द रइही। उहें, दुरुग आरा साउथ बिहार एक्सप्रेस दुरुग ले करीबन 4 घंटा के देरी ले छूटही। अउ अब सुनव मौसम के हाल। राज्य म अधिकतम तापमान बाढ़े के दौर बने के संभावना हे। मौसम विभाग के अनुसार छत्तीसगढ़ के बीच भाग के कुछेक इलाका म अवइया 3 दिन म अधिकतम तापमान 44 डिग्री के आसपास पहुंच सकथे। फेर बस्तर संभाग के आने-आने जिला म अवइया 3 दिन म अधिकतम तापमान म थोरकुन गिरावट आ सकथे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म लोकसभा चुनई के तीसरा चरण म रईपुर समेत सात संसदीय क्षेत्र म काली संझा थिरा जही चुनई प्रचार। रईपुर पुलिस ह आईपीएल सट्टा मामला म पुणे ले गिरफ्तार करिन 26 झन आरोपी। अउ छत्तीसगढ़ चेंबर ऑफ कॉमर्स ह पहले मतदान फिर दुकान अभियान के तहत मतदान के दिन 1 बजे तक बाजार बंद रखे के लीस निर्णय। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।